जैते जिया सुनार पिया छठ पूजा करबै सथवा में। जुड़ा जैते जिया सुनार पिया छठ पूजा करबै सथवा में। गया से उठाई के दौरावा ले चल पटना के घाटवा में। हरा से उठाई के दौरावा ले चल पटना के घाटवा में। गया से उठाई के दौरावा दर्शनवा तर जैते मनवा छठ माई के दिलावा में बसैबै सजनवा। हो आके दर्शनवा तर जैते मनवा छठ माई के दिलावा में बसैबै सजनवा। माई बाबू संगवा में पूरा परिवार जैबै के सथवा में। जमुई से उठाई के दौरावा ले चल पटना के घाटवा में। हरा से उठाई के दौरावा ले चल पटना के घाटवा में। बक्सर से उठाई के दौरावा बिनीतिया गाई के गीतिया पैदल हम जाइबै नहीं चढ़बै मरुतिया। हो करबै बिनीतिया गाई के गीतिया पैदल हम जाइबै नहीं चढ़बै मरुतिया। श्याम राजू राकेश करना विशेष बान्हल पगड़ी मथवा में। हरा से उठाई के दौरिया ले चल पटना के घाटवा में। जमुई से उठाई के दौरावा ले चल पटना के घाटवा में। गया से उठाई के दौरावा